त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मोर एक ठन नया वीडियो म स्वागत हे आप सब्बो झन के। अउ कइसे हो आप मन ह? आशा करत हव कि सब बढ़िया होहू, मस्त होहू, स्वस्थ होहू अउ रहा भी मस्त। मैं भी मस्त हूँ संगवारी हो। अभी ब्लॉग शूट नहीं करत रहे हूँ, अभी आज करत हव, त बने रहो। मैं आज जात हूँ खेत, डब्बा ल रखे भुला गे हूँ, पूरा तारा वारा लगा रहे हूँ। त कैसे आज बड़ जन में आत, लाडो आत हे मोर करा। कहाँ? ए दे रोज के चोटी गथा लाथे संगवारी हो, खेत जात हूँ, अउ अभी आत हवे। कैसे बड़ जन में आत हस ओ? मैं नहा के आवत हूँ फिर। का पढ़थस? चौथी। चौथी क्लास में रोज के आथे संगवारी हो, आज अब्बड़ जन में आथे। त गाँथ देथों तहन के जाहूँ स्कूल, छी, खेत जाहूँ मैं, एहा जाही स्कूल। दे संगवारी हो, ओकर चोटी ला गाँथ देंव, त ओहा जइसे घर अभी जात हे। अउ मैं अभी जाहूँ खेत। माँ मन ह, नानी मन ह सब चल दे हावे, मोर बर भात बोझा छोड़ के गे हावे। बाटल में पानी ला हेवे ना, ओला धर के लेगहूँ डब्बा के ला। त मैं भी आ जाहूँ संगवारी हो, अभी ताला वाला सब लगा रहे हो, घर में कोई नहीं रहा है त लगा के जाथन ताला। सामान मन ह इसने रखा रहिथे, तेकर सेती ये डब्बा ल अंदर करे बर भुला गेंव, लेकिन लेके नहीं जाऊँ मैं ह। ब्लूटूथ के ईयरबड वाला, पहले नीचे रख दे मशीन डब्बा में, टूल बॉक्स, मशीन के टूल बॉक्स में रख दे। आवत नहीं है में तो। रख दे रथों इहें। उल्टा रख दो। त रख दे हो, पानी पिए बर डिस्पोजल ला लाबे एक ठन, इसे के किस हे, त एदे धरे हो। अउ चाबी अंदर के हरे अउ बाहर के तारा। खटिया ला उठा देथों, तहन जाबो। संगवारी हो, खटिया ला उठा डरे हो। अउ संगवारी हो, अत्ते गो टिकली ल देख के आप मन सोचत होहू कि हाँ, अतना बड़ टिकली ल काबर लगा रहे डोकरी दाई मन सियाले से के। त संगवारी हो, मैं आज डोकरी दाई बन गया हूँ, बड़े जन टिकली लगा डरे हूँ। काबर कि ना, एकर ना, थोड़ा छोटे से, का बोलथे, पिंपल बोल सकथन या फोटका टाइप के हो गे रहिस हवे। त मैं ह ना, ओ ह ना बैठी ऐसे कहिके हाथ से दबा दे रहे हो, त ओ ह ना बड़े हो गे रहिस हे संगवारी हो। त लगभग लगभग एक दो हफ्ता से ज्यादा ही हो गे हवे हे, बड़े जन फोटका हो गे रहिस, बैठत नहीं रहिस हे। त माँ मन ह किहिस हे कि टिकली लगा के देखबो, दबही ऐसे कहिके, त लगाए हो, लेकिन ऐसे नहीं लगाना चाहिए, ऐसे बोलथे फोड़ा वोड़ा में, वैसे फोटका वोटका होए रथे ना, तेमे टिकली ला नहीं लगाना चाहिए। मतलब ए हो ना, थोड़ा मतलब बढ़ जाथे, ऐसे कहिके कथे। डॉक्टर मन ह सलाह देथे, पर मैं लगा के देखे हव संगवारी हो, बैठी थे ऐसे कहिके। कई बार बैठ भी जाथे टिकली लगाए से, ऐसे फोटका वोटका होए रथे तेना, त मैं भी लगाए हव बैठी का ऐसे कहिके। त ओकरे सेती लगाए हव संगवारी हो, बहुत बड़े जन हो गे हे अउ ठीक भी नहीं होवत हे। त लगा के देखे हव, आप मन सजेस्ट करो कि कामे बैठी हे फोटका हा, दिखत नहीं हे। वीडियो बनाबे ना तेन में नहीं दिखे वो फोटका हा ज्यादा, फिर दिखथे हल्का हल्का दिखथे, एकदम ज्यादा नहीं दिखे, फिर बड़े जन हो गे हवे संगवारी हो। त ना मैं जात हव अभी खेत, बड़ जन हो गे हवे, लाडो अभी अभी ऐसा हवे चोटी डलवाए बर, त दे पानी भर के रख दे हावे, तेला धर के जाहूँ। बाहर में ताला वाला लगाहूँ, काबर कि कोई नहीं है घर में। हम जाहूँ, ये चाबी मन ला ले लेथों, का पानी पिए बर डिस्पोजल ले हूँ। एदे बाहर ताला लटका डले हो संगवारी हो, घाम ला देखो अब्बड़ लागत हेवे हे। दे धर के जाहूँ खेत। संगवारी हो, घाम करहा लागत हे, ऐसे गोड़ डले, तब ये वजन ह लागत हे, गरू लागत हे, बाल्टी ह घलोक। जात हव अब्बड़ दूरिहा जाए के, आधा बीच में जाहूँ त गुंडरी बना के बोए हव एला। मोर खेत ई कर भी हवे हे, लुआए नहीं हे वह, जेन ला ओ कोती लुबो ना, तब एकला लुबो। संगवारी हो, एक ठन आलू के हमन ह बासी खाए ल बैठे अउ खा डरे। दे, ओ वाला खेत ला लुए हन अउ ए वाला आधा पात ला लेगे हन अउ खाए ला बैठे हन। बोजे हन का? खाए ल बोजे हन, याद हे पूरा। बर्तन मन अइसने माढ़े हवे। ओ हा मोबाइल देखत हे। कोन लता मन? ए दे, ओ हा मंजन घसत हे। दांत नहीं हे, तभो ले मंजन ला घसथे। कैसे घसथस ओ नानी? नानी, मंजन ला कामे घसथस, दांत नहीं हे त। तो संगवारी हो, फाइनली पूरा खेत हा घर जाए के बेर ले उरक गे। जस्ट घर जाए 4 बजे वाला, 4:20 होवत हे अभी, अउ उरक गे। अब जाबो घर हमन हा। ए हा इंचे रहूं कहात हे अउ। दे सबो हा जोरा गे। जाबो अब घर, नहाबो धोबो। नहाए धोए नहीं हन त, एमन नहा डरे। खबड़ी मन ला देखो, हर पात के पात में मंजन घसथे। नहीं, एक घाव पूरी दाई फटक देथे, देखी नहीं घस। मंजन के मोल भाव हे। ये दे, चलो। वारी हो जाबो अब घर हमन हा, ये दे जात हन। अउ पनही लो। संगवारी हो, खेत ले आके नहा धो के हमन हा चाय नाश्ता करत रहेन, मिक्सचर खाए हन, चाय पिए हन। त वीडियो ला ज़्यादा लंबा ना करते हुए संगवारी हो, इहें तक के रखथों। त मिलबो नेक्स्ट वीडियो में। हाँ, अउ संगवारी हो, कल ना, 2 दिन के बाद, आज का है शुक्रवार, हाँ, आज कल अउ परसों ना हमर गांव का पास के, मतलब, ठेमा बुजुर्ग के मंडाई हे, जेला हमर, मतलब, बरगहिन माता, त ओला ना आसपास के 12 गांव के मन ह मानथन उहाँ के मंडाई ला। त हमन ह भी जाबो रविवार को मंडाई। त आपो मन ला झारा झारा नेवता हे, आपो मन आहू, मड़ाई घूमहू, खाहू पीहू मस्त, अउ रात्रिकालीन प्रोग्राम भी होथे, तेनो के आनंद लुहू। अउ संगवारी हो, हमन ह भी जाबो। त वीडियो ला ज़्यादा लंबा नहीं करन, इहें तक के रखथन। मिलथन नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए चंदा वाले। जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय।